पेश किए क्या किए? हमारा जिंदगी में टेंशन छा गइल बा। अच्छा। हमारा माल की मोबाइल धरा गइल बा। भगवान से मनवा के मोबाइले धराइल बा। कहीं तू धराई रही तो मार के नकलो लगे फोड़ देते सब। अपन तो देखो पाहुन ठीक कहीं नहीं हार आ गई नहीं मंडली में। ए पाहुन ठीक कहीं नहीं मंडली में आ गई नहीं। ना तो पहले रुआ हमारा के माला दे देनी वही बात के दुख रहल कि रुआ नया सार के माला देनी है। पुरान सार के बाद में नहीं है। अब वही सार में बैठी रहो। अब वही सार में बैठी है। पुरान सार होगा। हाँ वही सार में बैठी। जितना अनर्गल बात पर रुआ बोल रहल बा। एगो लाइन लेंथ के बात रुआ नहीं की बता। ठीक लागत बा ना। बताइए सुमिरन में कंडोम कहा लगे कौन जरूरी है? कहतन की सरकार प्रचार कर रहल बा। जोग बिगड़ गई। रोका भाई हम पे इशारा करने के मोच काहे चिल्लाइल बा। कहतन की चाचा मोबाइल बारे। अच्छा माने बाबूजी मर रहले त के छिलवले रहन। चाचा मोबाइल बारे त मोच छिलवले बने। सुनी ना ओ भाई अब कि चाची मुई है नु। तो ई दुगो नइखा छिलवावे के। झाट छिले वाला। मुंडन सबरो हाथ तोड़ी तो बाबा कौन हिंदू है रौरा? तो बाबा मुया रहो तो पछिला छिले वाले के मुए ल त सब छिलवावल जाला। अगर बाबूजी नहीं खन तो मोच छिलवाई। आ न तो कम से कम दाढ़ी के छिलवावल जाला। हाथ तोड़ी जाए हो छुतिका लेके देह पर घूमता नहीं रहो। छुती हर ब्यास ये सब ना बेंजू वाला बड़ा खिसियाइल बड़े। रुका के कहत इयो के कहनी है कि अजीत देखो बेंजू वाला का मत बोला। हम भोजपुरी में पहिलका बेंजू वाला देखनी है जे बजा के आ लड़का सन के इशारा करता कि बोलो हम का बजौनी है। कुछ बजौला तो फटफटैला न। ई लड़का बोले के चाहत नहीं खन सन लेकिन इशारा करता कि सुमित बोलो हम का बजौनी। बोला भटभटाइल बनी तो सुनो सन कुछ बजैबो सन तो गनइये में न बजैबो सन कि दूरदर्शन में जइबो सन। वही मुंह पर दूरदर्शन जी दिमाग खराब मत करो सन। बजा बजा के पैसा कटावो सन। चाय चलाई मत चाचा। केतली धो दी आ थोड़े सरफ लेके दे दिए लो। एगो मजनी एगो मजा नहीं लो चाय पी के और केतली माज के दे दी। हाँ वीर बहादुर चाचा बानी राय जी डिहरिया नेताजी पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रखे। सोनू सम्राट भाई आए रहने बने नु तनी आ जाए तनी तनी मंच पर तनी सावरिया रे सावरिया
चिटकुला रुआ कहले बनी ओकर जवाब दे हां एगो चिटकुला के जवाब देनी है हमरा एगो कहनी का जीत तू दे ओकर जवाब उचित जवाब दे कंडम के चिटकुला कहनी है ना कंडोमे के चिटकुला कह हमनी के निरोध के चुटकिला ना करो हां जन कहले बनी है कह चाट खाता रहा लेकिन हाय रे जमाना श्रीवास्तव जी चाट लेनी है लेनी है ना चाट में चाट खाता रहे अरविंद भैया ओ लंगड़ भाई ए भैया छछड़ा चाट खाता नहीं है ना देखी वही में डाल ली ऊपर एगो सिमिला मरीचा लगिए बा हाय रे जमाना गीत संगीत कहां से कहां चल गए हां लाइन अप डाउन कहूंगा लड़का सन के मत बैठा हटा देता नहीं बबुआ तने पीछे हो जाओ हमनी के पंकज भी मजबूरी हो गई बा हां सुमिरने में चिटकुला कहल कुछ कहल अगर हम कुछ ना कहब उहा के कुछ ना कहब हां तो 12 बजे के बाद यहाँ धरैले लोग ना धरे ना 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 मजबूरी बा ना तो जुग जमाना ऊ भइल बा पहले गीत गो नहीं होई त कथा प्रसंग के आदेश होई कि कथा प्रसंग गावे के बा अब कथा प्रसंग गइब तो लोग तुरंत तार व्यवस्था कर दी कि कैसन ब्यास होगा आई है कारण बा कि हमने के कथा प्रसंग पर भी अगर जोर बहुत कम देता नहीं जा होता कि जोन चलता तो ने चलाओ अगर मार्केट कथा प्रसंग के नहीं खे अब चाय रुपए लगनी सुने वाले के पियावे तो दिक्कत हो जाई ए चाचा चाय सुने वाले में चाय मत चलाई चाय बजा यही पर एगो गीत गाई अरे कथा प्रसंग याम परता भोर हो अरे गावेला सुने में लागता जोर हो जितना मेहनत हमनी के रविंदर भैया नीमन गीत गावे में नहीं खे उससे बेसी मेहनत लोग के सुने में लगा यही सब हमनी के नीमन का पर ध्यान अब कम देता नहीं जा अरे कथा पर समय सुने में लागता जोर हो बेचे लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका न चटनी चटईबा ई जुग कैसन भइल बा कि जब ले ढोरी बनी नहीं गइबा नहीं मार्केट ढोरी बनी नहीं गइबा नहीं मार्केट रामेश्वर क्रेन पार्टनर बनी क्रेन नो रामेश्वर क्रेन पार्टनर बनी हजारों रुपए पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रख वाह दिनेश यादव भैया आज सोनू भैया दोनों आदमी तनी आई मंच पर देरी होता ओहो राम राम यही जे गलती हो ए जब व्यस्त कर दई हम कुछ ध द के जाई ना जाम करो जब ले ढोरी पर गीत नहीं गइबो नहीं मार्केट में आइबो ढोरी के मतलब उ ना माने फुहर पात्र ना गइबो त मार्केट में तहर नाम ना हो एक प्रमाण बा सोझावे यहाँ जितना लोग बा केहू ऐसा नहीं खे अरविंद सिंह अभियंता के नाम ना जानत हो सब को जानत न यहाँ के लक्षणों रुआ सब जानत हो जब से मुंह में माई के ले ली है आ जब ले निकली है ना इनका बाउरे बोले के बा एगो सही बात नहीं खे बोले के आ तबो देखिए एको दिन साटा खाली नहीं खे तो केकर दोष दिया कि सब केहू जानत और बोले सभिया सब केहू जानत बोले सभिया
अगर चाहत तर कि कमलबास 65 बरिस के हो जाए आ तबो मार्केट में रहे त निमन गइब त रहब ऊ जन गावे ले तौन गइब त रहब कि कमलबास कुअनिया धर्म धोरी में दिया न त जिंदगी भर पीछे रही जय कमलबास कुअनिया धर्म ढोरी में बिया न त जिंदगी भर पीछे रही जाइब ए रविंद्र भैया ए भैया। कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में दिनेश भैया आ सोनू भैया दोनों आदमी 5500 रुपया पुरस्कार देकर गए पलगी कन्या मैनेजर यादव जी उर्फ मोदी जी पुरस्कार दिले बने अवधेश राम जी वार्ड नंबर 15 वाह चलिए मंजू देवी वार्ड नंबर 7 के माध्यम से पुरस्कार दिया नारायण जी दोनों आदमी का बना के रखे पंकज भैया हमने के पहले प्रसंग गावत रहनी है आप प्रसंग में बताई जा कि विष्णु जी के नाभि से कमल का फूल निकला जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी का उत्पत्ति भई जी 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 बैठिए जी मुखिया जी ठीक बा ठीक बा ठीक ठीक वाह मुखिया जी बैठी सब सुना ठीक बा बैठ सब सुनाई बैठ पहले प्रसंग में हमने के गायब जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जे पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई आ फिर ऐसा कबो ना भई रहल कि केहू के नाभि से कुछ निकलल होके लेकिन कल युग में निकलल हो हमने के अपना आँखिए से देखनी है कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हनुमान चिनिया बेदाम ए क्षेत्र में कहीं भी प्रोग्राम होला तो 5 गो रुपया बेदाम अगरबत्ती मरीचा नमक नाम तो नहीं बता लाल बाबू भैया बानी हमार भावी पैक्स अध्यक्ष बानी 500 रुपया पुरस्कार दिल बानी आज हाँ तो बोल न बानी भावी बानी नेक्स्ट वर्तमान हो जाए धर्मेंद्र यादव जी दीवान के बड़का गांव समाज सेवी बनी 500 रुपया पुरस्कार दिल बनी भैया का स्वागत करब ए हनुमान जी आवा है ना हनुमान जी हमें अब तो देखा तन कि हिस्सेदारी लगनी बत्ती आवे इनका लड़की के बियाह में हम मोटरसाइकिल देवे के वादा कैले बे कि तार दामाद जौना कंपनी के मोटरसाइकिल मांगी जितना महंगा से महंगा सस्ता से सस्ता मांगी हम देव वहाँ कहतन कि उनके दोनों आदमी देव जा काहे कहते दोनों आदमी देव 70 80 90 हजार के सामान हो वही में दोनों आधे काहे होई मोटरसाइकिल हम देव रउआ बर्तन किन देव बर्तन पलंग सब फुला लोटा बर्तन पलंग सब उहे दे बर्तन से धइले पलंग उलंग सब रउआ देवे के दो भाई बानी जा रोज कमाते नहीं बानी जा एक दिन खर्चा हमके कइल जाए नारायण जी तरह के बना के रखो अब इनके में देरी बा हमनी तरफ से देरी नहीं है हम तो इनको अलग निकाल के रख देले बनी कि जो ये कहिए कि बियाह हो गए सेट हो गए तो ये इनके कम पहुंचा दे मोटरसाइकिल विष्णु जी का पहले निकलल नाभि से कमल हो
एक कलयुग में के निकलल बा के अरे ढोरिए से निकलल बारे चंदन चंचल ढोरिए से निकलल बारे चंदन चंचल हमारे जिला के गौनिहार हुए चंदन चंचल हाँ और उनका जितना गीत बा ढोरिए बाबा वाह। आ वही पर देखिए स्टार भइल बा हां कि जवन बात बात बाउरू है भाई वाला गाउटी मन कोई बात रोजे जवन बात बत बाऊ बाउर उहे भइल बा लगाऊ लगाऊ निमन गइब त रोजे डटइब डटइब। ए राधे श्याम भैया कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइब नहीं मार्केट में